आज अखिल भारतीय आदिवासी मुक्ति मोर्चा कर ओर से मादारीहाट बीड़पड़ा ज्वाइंट बीडीओ बुदेश लामा के एगो ज्ञापन पत्र देवल गेलक। इकर में उल्लेख है कि पश्चिम बंगाल पुलिस रिक्रूटमेंट और अन्य सरकारी नौकरी कर भर्ती में कुछ ऐसे सरनेम निकल के सामने आवो थे जेमन एसटी कैटेगरी में नहीं आवे। इकर साथ ही पब्लिक सर्विस कमीशन कर 300 नंबर कर परीक्षा में हिंदी भाषा के अनिवार्य करे के लेके भी ब्लॉक ज्वाइंट डेवलपमेंट ऑफिसर के एगो ज्ञापन पत्र देवल गेलक। आज कर ई ज्ञापन पत्र कार्यक्रम में अखिल भारतीय आदिवासी मुक्ति मोर्चा कर अगुआ डॉक्टर जय प्रफुल्ल लकड़ा, मनीता महली, हेमंत खालखो, राकेश उराव और अन्य सदस्यगण उपस्थित रहे। देखो पूरा रिपोर्ट। आज हम इन मदारी ब्लॉक बीडीओ ऑफिस में डेपुटेशन देवे के लिए आई थी। जे डेपुटेशन हम देवे के लेकिन आली, डेपुटेशन में हमें मेंशन कर ली जे कि हम इनकर एसटी होए कर बावजूद भी हम इनके एखन अदर्स जाति जे आई, जे कि सरकार मंडल शाह ओ महतो ई सारा जाति के देख के कहीं ना कहीं हम इनके लागत है कि वो मने ट्राइबल में नहीं आवे ना। तो इसलिए हमें जाने के चाहिए कि जे फेक एसटी जे बन है और फेक एसटी बनाए के वो मैंने एसटी कोटा से जो हमिन के फैसिलिटी मिले वाला है, वो फैसिलिटी हमिन के नहीं मिल के अदर्स कास्ट के मिले जाते। तो कहीं ना कहीं सरकार कर का रणनीति है कि या फिर कुछ ना कुछ है क्या, कहीं से ना कहीं से एसटी बन है जो कि फेक है, तो कहाँ से बनत है, काले बनत है, वो चीज़ कर लेके हमें डेपुटेशन देवे के लेकिन आए रही। काले कहीं ना कहीं हमें के देखे के लिए मिली कि या देखे सकब हमें आवे वाला दिन में हमें एसटी होते हुए भी है, हमें एसटी नहीं होए के गिन एक नीचे स्तर से ही रहते जाती है और अदर्स कास्ट जो यहाँ है जे कि एसटी बनाए के और हमें कर जे अधिकार है, हक है जेकर, लेकिन हमें कर आवे वाला भविष्य कर बच्चा हो या फिर स्टूडेंट हो, भाई बहन मन जे यहाँ जे मैंने कोई भी एग्जाम के दे के जैसे कि एसडीओ, बीडीओ, आईपीएस या और भी बहुत सारा सरकारी स्तर में जे मैंने जॉब करे सकबाई, लेकिन उठो एसटी में आई के भी हमें एसटी कोटा से पावे के नहीं सका थी और दूसरा कोई अदर्स कास्ट वाला मैंने एसटी फेक एसटी बनाई के वो मैंने इस चीज़ के यूज करा था। और दूसरा जो है हमें डेली डेपुटेशन उकर में गिना है जे कि एक एग्जाम रहे, वो एग्जाम में गिन 300 नंबर कर पास करे थे, जेकर में आईपीएस और बीडीओ, एसडीओ, डीएम वो सारा चीज कर लेके एक एग्जाम रहे, जे कि 300 का नंबर रहे। उकर में पहले से जे लैंग्वेज ऐड करल रहे उठो रहे संथाली, उर्दू, इंग्लिश, हिंदी, बंगला, वो सारा चीज़ के हटाई के एखन सिर्फ कंपलसरी कर दे कर दे हैं जे कि नेपाली और बंगला ही कंपलसरी होगी, जेकर में 300 कर नंबर में पास करे के। तो कहीं ना कहीं हम इनके देखे के लेकिन मिलत है कि हम इन तराई और डुअर्स में ज़्यादातर माई बाप हमेशा बगान में कमाए ना और बगान में काम करते हुए भी वो मैंने अफोर्ड कर नहीं सके ना जे कि वो मन के अगिन मंथली फीस दे के कहीं ट्यूशन पढ़ाई सक पाए बा कहीं पे इंग्लिश मीडियम पढ़ाई सक पाए या फिर बंगला मीडियम। काले काले कि हमें एक ठो आदिवासी है कि आदिवासी होए कर नाते हमें कहीं ना कहीं हिंदी लैंग्वेज के ही चुनीला। हमें कर तो कोनो लैंग्वेज नहीं है, हमें कर लेकिन कोनो भाषा बना ली जा है, जैसे हमें कर जो भाषा है सातरी भाषा ऊपर में तो कुछ भी नहीं है। इनफैक्ट हमें हिंदी के यूज करीला, कहीं पे भी जल तो हिंदी यूज करीला, लेकिन आज देखे के लिए मिला था कि कहीं ना कहीं हिंदी भाषा के हटाई के उकर में सिर्फ बंगला और नेपाली के मान्यता देवल जात है। तो उकर में हमिन कर जे माई बाप जे चाय श्रमिक है जे मन बगान में